सच्चो इश्क करे खुदा जो कसम ये दुनिया विसरी वेंदई। तुझे भाव जो अफसोस इन मोहब्बत घणनि जा घर तबाह कया। बगावत का तुझे अड़ा रिश्तन सां जिन जे अखियुनि ते कारी पट्टी बदल आहे। नीस घटो घटो नीस दिया मामलस मापा जो पाण के बाह नहीं कंदुस पूरो लन्नो ही लठ। यो मेकअप ही सुर्खियूं हाणे बंद कर ये ना आ रहा है मतलब मुझे भाव जी जिंदगी जो सवाल है। कदर में पैजे लिखो मौला बिलावल अगर पुण्य न मिलियो न तो उन्हें भाग ही सटको कटदासी। वाह दा वाह तो भली मुराद सां गरजी पुनले सां विड़ियो आई। तू बस कर तोखे केड़ी खबर है पुनू वेठो पराया नंग तके अञा त पुनू के मोचड़ा हणदासी। ये असा जा जिगरी यारन मथा जान कुर्बान आए। अदा बिलाल पुनल मुझो जिगरी दोस्त है उन मोहब्बत कई है को गुनाह त नाहे कयो। वकार है इन मोहब्बत जे असा उनके एड़ी सजा दींदासी न पूरी उम्र याद कंदो। अड़े अगे चक्कर त बची वयो न त तू मुअल दिसे सा मुअल। अदा जे करे ता के इन गोठ में रहणो आहे न फडो न करियो न त सरदार खान रहण कोन दींदो। मुर्स त फडो न त जडे जो जडो। काश तू ही अदा दोता इन गोठ जे लाए भलो सोचो आ। अदा जे करे इन गोठ में रहणो अथव न सरदार खान जे सोच ते हलो। बस हाणे घणी उन पुनू छोरे जी चमचागिरी न कंदो कर। हले आली मुराद हलूं। अबा की ठीक नतीजो कल होका छोरा ता रेशन के मारी तो दुनिया छा चंदी जुमन ता है जिन जेके वठे ते के मारे या खारे। मामा जुमन कुछ ॾींहंनि जी बस मोहलत अथसि। दरिया खान जो लाश तुंहिंजे कदमनि में हूंदो छो जो अकेलो हुयसि हथियार बि न खणण ॾिनई न त बख़्शियो त मां बि न कयां सा। तो ठीक थी बाकी यो दरिया खान ईंदो केॾां। मां त घणो ई चयो त इन दरिया खान खे आज़ाद न कयो पर तो वारो पुट मुड़े न हूं जुमन आहे जिन जेके वठे ते के मारे या खारे। खुदा जे वास्ते चाचा हाणे त अमन कयो। हे मुंहिंजी हालत ॾिसी ओ बि चई थो त अमन कयां। जानज़ेब तूं ॿार आहीं या चुप करे वे। हाणे मुड़स मरदा ऐं लाश दफन थींदा। हाँ चाचा सच चवण ॾोह आहे न। अदा सिकंदर हाणे तव्हां कैसा विड़ंदो माण्हू ज़ुल्म बर्दाश्त कोन था करनि कुछ त सोचो। अम्मा ज़रीना हाणे ज़ुल्म बर्दाश्त कोन कंदासीं या मरंदासीं या मारींदासीं। हाणे बस कयो मां पाण इन ॻाल्हि खे ॾिसी रहंदुसि। अदा वॾा हाणे इन दरिया खान खे मरणो पवंदो। अदा साईं हाणे बर्दाश्त कान थी थिए रत तो ट्रिच के रत। अदा हाणे पलान थींदा पलान। सलार वालो कर तुम्हें ये दाला दिशा दो बाकी जो मनता है जिन जेके वठे ते के मारे या खारे। यार पुनल कड़न ख्याल में घुमाई सजो गोठ तो के बोले आया हूं। बस शौकत मां कॾहिं कॾहिं सोच जे समुंड में गुम थी वेंदो आहे। ख़बर न पवंदी आहे
ख़बर न पवंदी आहे त किनारो कहिड़ी तरफ़ आहे। यार अपन हल सोच जे समुंड में एतिरो गुम न थी किथे तो वापसी जो किनारो बि न मिले। हाँ शौकत, शौकत तू सच तो चवे। हिन हेॾी सारी दुनिया में सिर्फ दुख ही सूर मिलंदा आहिनि। किनारा त नसीबनि वारनि खे मिलंदा आहिनि दोस्त। यार अपन हल असां दुआ घुरंदासीं त तोखे किनारो नसीब थिए। हा पर मूं कंहिंसां सचे दिल सां वाइदो कयो आहे। उनसां इहो वाइदो कयो आहे त पाण ॿई मिलंदासीं हर हाल में, हर मुसीबत में। मूंखे ऐं मुंहिंजी मोहबत खे केर बि रोके नथो सघे, केर बि न। अजीब ॻाल्हि आहे, असांजी त ॻाल्हि सम्झी ई नथो। खुदा जो वास्तो दी वलीदाद, खुदा जो वास्तो दी मूंखे वञण जी इजाज़त ॾे। मां वञी पिरीअ खे ॾिसी अचां। न सारंग, मां तोखे वञणु कोन ॾींदो, छो त सरदार खान जो फ़ैसिलो थियल आहे। तोखे सरदार खान ॻोठ जी निकाले ॾिनी आहे, तुंहिंजो उते वञणु सही न आहे। हाणे सरदार खान जो मौत लाज़मी आहे, छो जो हू ग़लति फ़ैसिला करे पाण खे मान थो सम्झे। सारंग तोखे यादि आहे खसीस हिकु ॻाल्हि ते असांखे ॻोठ मां धिका ॾी कढियो वियो हो, पर कुदरत वारे हुननि खे बि छिनी धार कयो। सरदार खान ऐं जहांगीर खान धार थी पाण जानी दुश्मन बणिजी विया आहिनि। उहे आहिनि ग़रीबनि जूं आहूं जेके उन्हनि खे लॻनि थियूं। तूं सबर कर, अलाह असांजो फ़ैसिलो कंदो। मूंखे सभु यादि आहे मुंहिंजा भाउ, पर खुदा जो वास्तो अथव। मूंखे इजाज़त ॾियो, मां पंहिंजे महबूब खे ॾिसी अचां। यार वलीदाद, हिन आशिक जूं आहूं त ॿुधो, मूंखे हिकु दफ़ो वञण जी इजाज़त ॾियो। ठीकु आहे, तूं ज़िद थो करीं त 2 टे ॾींहं सबर कर, पोइ असां हलंदासीं। सारंगा, अदा वलीदाद सही तो चवे, तू 2 टे ॾींहं सबर कर। मुक़द्दर में पहजे लिखियो मौला छाए, मुक़द्दर में पहजे लिखियो मौला छाए। बाबा हकम खान मुंहिंजा भाउ हरू भरू एॾी कावड़ न कर, छो त कावड़ हराम हूंदी आहे। 2 टे ॾींहंनि जी त यार ॻाल्हि आहे। मुंहिंजो तोसां वाइदो आहे, जंहिं छोरीअ खे तूं चाहीं थो न उन सां मां तुंहिंजी शादी कराईंदुसि। मुंहिंजो तोसां वाइदो आहे, बसि न। बस अदा बस, रोज़ रोज़ ये ठगियूं न कंदो कर। छा तूं अली खान वारनि खां डिॼी थो जा? अल्लाह रख धणी, हकम खान मां उन्हनि खां टिॼां कोन थो। एतिरो मां गीती कोन आहियां जो मां उन्हनि खां टिॼां या उन्हनि खां भॼां। 2 ॾींहंनि जी मोहलत वरिती, अधु रात्रि जहिड़ी ॻाल्हि आहे। अॻु में जेकॾहिं मां पंहिंजीअ ते अचां न त इहे छोरा मुंहिंजे लाइ गोॾे जे गाह मिसल आहिनि। कंदोसां न लॾो ई लठ। हाँ चाचा कालू, यार हाकम छोरी के ॾिस थो न ससुर ठरी थो पए ठरी। चाचा जेॾो मिठो अथई त कराईंसि शादी, करींसि घोट, असां बि ॾिसूं के ख़ुशियूं यार जूं। हा बाबा आशिक़ा, हिन जी शादी कराईंदासीं, ऐं धाम धूम सां शादी कराईंदासीं। रुगो तव्हां 2 टे ॾींहं तरसो, जेॾी महिल शादी थींदी न पोइ तव्हांखे मोकल आहे, पिया टुटिजो, पिया नचिजो, जीअं खपेव तीअं पिया कजो। अदा मां वञा थो सरदार खान ॾे, जेका वर्दी ॾिनई मां अची तोखे ॿुधायां थो। अचो दोस्तो। हकम खाना, बाबा मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध न। यार ही त कराईंदो मुंहिंजो लॾो ई लठ न जा।
छोरो वरी किथे आ अलाए ना केतरी मंज़िल आ पीह त हाणे पीह अमा थकाए तो थी अरे छरे थकाए वरी तोखे मुंह अमा हे पंगा केनी मंज़िल कराई थी अमा जी ओ यो छोरो अचे ने आ पुछना गुलियो घर किथे आ वाओ हा वारो कर भला इको पुछी वठ ओ बा एना राज बुधई को तो हेलो हेलो हेरिया हाय हेलो ओए मोहन जी दवा ओए अरे दे निभागा छोरा तो खे आयु ने तो सादा गालायु ने अदा असा तोखे पैसा कयूं भी चवण पियो छो बिया रे तुझे पी जी पछैया नथो बिया छा करे अरे मुठ्ठे से अरे निभागा पतो न बुधा त खणी न बुधा ये पियर त न कतारे माहा कोड़ी जो कड़को दुश्मन जी दिल पे धड़को कमंड में खड़को हां तीजो पितो रे पत्तो दा बुझी पत्तो तीजो पितो हां ओ निभागा पितो ना बाबा पत्तो छा पुतो असांजे बाबे जो वॾो पुतो छितो हूंदो लख मुबारक थी भोंतर छितो हूंदो शन रोट में तो नौ माण्हू से सॼो ॾींहुं रोट में भोंतरो पुट मोर इन छोरे जो त असली खानो खराब थई बोड़ो तुझो मुड़स हूंदो बोरो तुझो पुट हूंदो बोरी तू पाण हूंदी बोरो सॼो डोठ तां जो हूंदो इन डोठ में सुरी लाइन जवान आहे मां मानू सी वठे वॾा नाज़ तरह नाज़ सुरी लाए माया हल रे इन गोठ जा भाग वाके जे सिंह जा सरीला तोजड़ा न हूंदा ॿिया कहिड़ा हूंदा वाओ वाके से ॾिसण में सुरीलो थो थी वाह मां अमा हाणे हल टालू न थी असांखे चरियो करे छॾियो तूं बि गोठ में आई पर ही तोखे मारे इहा ॻाल्हि मञो हल पुट मोर असां हलूं चले काथे दा ओ बात है ओए तो दोस्त जा बाहर थंदा अरे बाहर कोने करना कोने करना अरे जान जरा मां कहां दोस्त जा बाहर थंदा तो न चले जाओ बाहर तो चले जाते चल पुट के अरे खुदा जी मार पोंदई वो बा अरे बाछना बानी चाचा कजित कजिच आधी रात थी है उन्हल अञा घर न आयो अदा तू परेशान न थी अल्लाह खैर कंदो पुनल अची विंदो तू नथी जानी बाजई मुझे यहाँ का पुछ मुझी हालत सकरात का वधीक है जे पुनल का कोई थियो न तो मुझो साह निकली विंदो पुट मुखे ये महसूस तो थे त पुनल किथे अली खान वारन जे घर त न बाबा तू केड़ियों गाली बकरी पुनल एडो नादान थोड़ी है जो कंहिंजे घर गिरी विंदो पुनल अली खान जे घर जे पुनल या गलती कई त अली खान उनके गोली न न न पुनल एड़ी नादानी नथो कर सके अदा तू सब्र कर केड़ो सब्र कयां आदि बुधा मुके भाजाई केड़ो सब्र कयां पुट असां समझो था त तुंहिंजे दिल ते छा थो गुज़रे बाबा पर हिन महिल असां करे बि छा था सघूं बाबा हाणे सभई वेही गॾु दुआ करूं त अलाह करे पुनल ख़ैर सां मोटी अचे बाबा हाँ चाचा दुआ खां सवाइ मां ॿियो कुछ करे बि छा थो सघां इन घर में तो मुझी हले ही कोन थी मुझी तो को ॿुधे ही कोन थो अदा तोखा सिवा हिन घर जो वॾो केरु आहे भाई जे मां घर जो वॾो हुजां न त पुनल ये न करे यार मुक़द्दर में पहजे लिखियो मौला छाए मुक़द्दर में पहजे
लिखियो मौला छाए। छुआयो आई तो सम्मेलन आयो है। खबर है इतनी सब तुझा दुश्मन आए। खबर है मुझे खबर आए तो मुझे दे सब दुश्मन है पर तो के सचो डी को निटो सोचम तो ससवी सा मिली है मु सही कयो छा थियो है छा थी ॾिसी उदास थी वई आई पुनल मां उदास न आहियां मां तो तोखे ॾिसी ख़ुशि थी आहियां। ससवी छा तोखे पुनल जी मोहब्बत एतबार ना है ससवी सिरा ले वञे का परवाह ना है। पुनल मूं ॿुधो हुयो त तोखे ॾाढा धक लॻा हुया ऐं मूं बि पाण खे सज़ा ॾिनी हुई। चरी ही तो छा कयो मूंखे त मामूली धक लॻा हुया। मूं बि त पाण खे मामूली धक आया हुया। सोचम मूंखां पुनल जी मोहब्बत जे अॻियां मयारी थी पवां। छा तू पागल है? हाँ जी मोहब्बत में चल चली आइंदा आई दोख तू पान के आजाद न ॾींदी आई दोख मुसां भाई तू भी मुझसे वाइदो कर तो मुझे मोहब्बत में धोखो न ॾींदे। जरी तू तो हिन दिल में समायल आई।
पुनल वी हिते छा थियो आहे भाॼाई? ख़ैर त आहे? काॾे वियो आहे पुनल? तोखे ख़बर न आहे केतिरो टाइम थियो आहे? भाॼाई इहो अजीब सुवाल न आहे। मां को ॿार थोरी आहियां जो गुम थी वेंदुसि। पर बेली खुदा जो वास्तो हे हथ तो ॿुधाए, महिरबानी करे मुंहिंजी जान छॾ। अड़े तूं सालो ई अफासीअ जो फंदो ई मुंहिंजे लाइ। बाबे जी वसियत मुताबिक़ मां भेण खे ॾाज में मिलियल आहियां। मां ॻोठे कोन विधुमि। मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला छा आहे, मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला छा आहे। सफ़र ज़िंदगीअ जो ॾुखियो थी वियो आहे, सफ़र ज़िंदगीअ जो ॾुखियो थी वियो आहे। मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला छा आहे, मुक़दर में पंहिंजे